दोस्तों आउं फ़कीर सिकंदर अली अवां जी ख़िदमत में हाज़िर आहियां। अॼु दोस्तों मां ॻाल्हाईंदुसि त जेको खैरपुरनाथन शाह में हिन महिल स्प्रे मच्छरनि जे लाइ स्प्रे नथो करायो वञे। हिन महिल तमामु घणा मच्छर आहिनि शहर में। अॻु माना स्प्रे करायो वेंदो हुयो। हिन महिल सफ़ाई जो निज़ाम धर्म भर में आयो। उन सफ़ाई न थियण जे करे एतिरा त शहर में मच्छर पैदा थिया आहिनि जो माना उनखे केतिरियूं बि जलेबियूं ॿार मगर कलाक अध खां पोइ वरी सॼो घर मच्छरनि सां भरिजी थो वञे। हिन महिल माना उन्हारे जी मौसम आहे, लाज़मी ॿाहिरि सुम्हणो थो पए। तंहिं करे मच्छरदानियूं बि कोन्हनि। माण्हू एतिरो माना महांगाई थी वई आहे जो मच्छरदानियूं महांगियूं थी वियूं आहिनि। तंहिं करे माना हिन महिल तमामु ॾुखियायूं आहिनि। काफ़ी माण्हू बीमारियुनि में वकोड़जी रहिया आहिनि ऐं हिन मच्छरनि जे खाइण जे करे पंहिंजो मलेरिया जी बीमारी ॾाढो मुंहुं कढियो आहे। ग़रीब माण्हू केतिरो इलाजु कराए माना उहे दवाऊं महांगियूं एतिरियूं आहिनि जो ग़रीब जे पहुच खां तमामु मथे थी चुकियूं आहिनि। हिन महिल जेका बि दवा में तव्हां हथु रखंदव त उहा शीशी 100 खां घटि का बि नथी मिले। जेको जंहिं शीशी जो क़ीमत 50 रुपया हुयो उहो ॿीं ते वधी वञी 150 रुपया उन शीशी जो माना क़ीमत थी वियो आहे। दवा जो क़ीमत थी वियो आहे। जेका टिकी 10 रुपए मिलंदी हुई उहा अॼु 30 रुपए मिली रही आहे। तव्हां जेका 30 रुपए 20 रुपए मिली रही हुई उहा माना 60 ते मिली रही आहे। माना 3 ते दवाउनि जो रेट वधी वियो आहे। ऐं माना केन शाह जो माना जेको इंतिज़ामिया आहे उहो अबूर निंड में सुतो पियो आहे। हिन महिल ताईं अञा पंहिंजो मच्छरनि जो स्प्रे नथो कयो वञे त मच्छर मार स्प्रे कयो वञे। शहरनि खे शहरी सहूलियतूं ॾिनियूं वञनि। दोस्तों मां इहा ॻाल्हि आला अख़्तियारनि ताईं पहुचाइण थो घुरां त हीअ जेके बि माना केन शाह जी जेका इंतिज़ामिया आहे उहा छो निंड पई आहे। तंहिं करे वस वारा जेके बि आला अख़्तियार आहिनि उहे उन ॻाल्हि जो नोटिस वठनि त माना शहर में स्प्रे करायो वञे ऐं सफ़ाई जो माहौल बि माना सही करे ॾिनो वञे। जीअं माना घिटियूं साफ़ सुथरियूं हुजनि ऐं माना जीअं मच्छर घणा न थी सघनि। महिरबानी। अस्सलाम वालेकुम।